या काया। अच्छा, बोल नहीं सके। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर एक नवा ब्लॉग म। त संगवारी हो, कइसे हो आप मन ह? सब बने बने हो नी? आशा करत हों आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। त अभी पितर नेवता थे संगवारी हो, आप मन ह देखत हो, मैं अभी आगे आप मन ब्लॉग में एकदम ज़्यादा इंटरेस्टिंग चीज ला दिखाने वाला हों। त चलो आप मन ह देखो, अभी पितर नेवता थे ओकर वीडियो डाला थे, त ओला देखो संगवारी हो। त चलो बने रहो संगवारी हो हमर ब्लॉग में, आगे कंटिन्यू देखो आप मन। संगवारी हो, जब दूल्हा रांझा नहाए के बाद आथे, तब मड़वा म सात घाव घुमाथे, ते वाला क्लिप ला मैं डाले हों संगवारी हो। एकर बाद आप मन ला पितर नेवता थे, ओकर क्लिप ला डालहूँ, त ओला देखो। छोटे से दो क्लिप बने रहिस हे संगवारी हो, तेला डाले रहे हों। एमर फुल मस्ती अउ मजाक चलत रहिस हवे। त चलो संगवारी हो, आप मन भी थोड़ा ओरिजिनल वॉइस के मजा लो। सब झन उठा नहीं सकत रहिस हे, ममा ला ले दे के उठाए रहिस हवे। त चलो आप मन देखो, ओरिजिनल वॉइस के मजा लो अउ फुल एंजॉय करो मोर ब्लॉग ला। अउ मोर ब्लॉग पसंद आही त आप मन ला लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दुहू। अउ मोर चैनल म नवा होहू त सब्सक्राइब कर लूहू संगवारी हो। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह ब्लॉग में। पितर नेवता संगवारी हो अभी। त संगवारी हो, यहाँ पास पितर नेवता रहिस हे अउ सबके मुंह में पान रहिस संगवारी हो, काबर पितर नेवते टाइम पान ला खाए जाथे। त सब झन पान खा खा के बोलत रहिस हवे, सब झन के घर वाले मन के नाम ले लेके। ओ जो आटा बनाए रहिस हवे, ते आटा गुने रहिस हे, ओला छोटे छोटे लोई बना, मतलब छोटे छोटे बूंदी टाइप बना के ओला डालत रहिस संगवारी हो, नाम ले लेके। त आप मन के कास्ट में होथे कि नहीं होय संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। काकर काकर कास्ट में ऐसे होथे, तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो चलो, अभी बहुत कॉमेडी वाला आने वाला है, तो देखो आप मन। बनावत त संगवारी हो, अभी एल गोठवाना है। ये दे। बोलवाए बर देखा तो का का नहीं करत हे मन ह। ये दादा। संगवारी हो, अभी माई मौरी के कार्यक्रम चलत रहिस हवे। नानी, मामी मन सब झन माई मौरी बनावत रहिस हवे। त ए जगह में एमन ला बात करवाना रहिस हवे, काबर ए जगह में जब बनाथे माई मौरी, त एमन बात नहीं करे संगवारी हो, एमन चुपचाप बनाए ल पड़थे एमन ला। कतको मस्ती कर ले ओकर मन से, ओमन कुछ नहीं बोल सके। तो एकन फुल मस्ती चलत रहिस हे, मामी नानी मन के फुल कलाकारी चलत रहिस हे, अपन बड़ी मम्मी मौसी मन सब झन कलाकारी करत रहिस हे, फुल मजा आवत रहिस हे संगवारी हो। एमा आप मन देख ही सकथो। त एमा सब झन कोई नहीं बोलत रहिस हे, एकर वजह से ओ चीज के फायदा उठाए जाथे संगवारी हो। तो माय मौरी ऐसे तो चूल्हा में बनाए जाथे माय मौरी, अउ काकर काकर में बनाथे, ओला कमेंट करके जरूर बताहू। तो लेकिन हमन हा जल्दी रहिस हेबे, ओकर वजह से बारात भी जाना रहिस करके थोड़ा लेट से, मतलब जल्दी चूल्हा में बनाई संगवारी। अभी देखो नानी के पूरा हुलिया बदल गे। तो चलो आप मन भी मजा लो, एंजॉय करो। वादे मन नवा नवा दुल्हन बने होती, देखो दुल्हन मन ला, नवा नवा दुल्हन है। ये आगे तल करत दिखत डाकू मंगल सिंह। या का या? अच्छा, बोल नहीं सके। मामी, एक नंबर दिखा दे। नहीं भाई, एक बने लगा ना। मामी तक मत नजर लगे दादा। ओ, ये लाडू बनते बनते थे वो। मामी, एक ना लाली लाली लुगरा मन ला पहिने हे। हटो, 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 हटो। पान खाना पीछे लगते हो। ओए बढ़ा वैसने, अउ माथा में। बड़े चल लगा माथा में। हाय, हाय। कंचना 3। कंचना 3। और एक कार्यक्रम चल रहा है इधर, एमन कोई कुछ नहीं बोल सके संगवारी हो अभी। गोल, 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 गोल। ए भाभी, गोल, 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 गोल। इनने समझ के खतरनाक चलत हे। भैया, गोल, गोल खाबो। देखने वाले मन। ए दादा। वाह दादा, यहाँ का या झाड़ू चप्पल सब चलत हे। ये दादा। अब वो पौवा नहीं चढ़ा हा, वो पौवा नहीं चढ़ा हा। सबो झन ला पहिना पहिना के उतारत हे। हाँ। पल्लू टांग, पल्लू टांग। चप्पल अउ बाहरी छाप चलत हे। ये राक्षसीन बने हे का? ये सब झन तो डॉन हे। हैं? अच्छा, ये सूर्पनखा हे का? ए! कैसे लुकात मामी हो, देखो संगवारी हो, फुल मस्ती चलत हे। ए हे। इही वही हे, लंका ला जब खुसरथे त इही हरे का? हैं? हाँ, बने कहा। संगवारी हो, माई मौरी के बाद में व्लॉग शूट नहीं कर पाए रहे हो, सीधा बारात निकलत रहिस, ओतका टाइम के व्लॉग शूट कर पाए रहे हो संगवारी हो। त अभी निकलत हे मोर मामा के बारात जाए बर, त आप मन ह देख सकथो अभी मोर नानी ह मौर सोपत हवे संगवारी हो। त चलो संगवारी हो, आप मन ह देखो आगे व्लॉग के मजा लो आप मन ह। वो देख सकते हो, बारात, दूल्हा राजा बैठे हैं अंदर, निकलने वाला है। जय जय। बारात गाड़ी। चल के संगवारी हो। एला हाँ, संगवारी हो। रोए बर खड़े हवे। उधर रोवत हवे। मोला नहीं लेगत कि रोवत हवे संगवारी हो। ये दिया दे। रोवत हवे। हमन कोई ये टाइम बारात नहीं जाथन, बारात जाए के मन नहीं करत हमन ला। ए तल कहन तो सीधा शादी के बाद मामी 2 साल बाद देखा था लइका होए बाद। हाँ, सही बात है। सही बोला था, ये लइका होए बाद देखा था 2 साल बाद। कैसे ले बाबू? चलो बने रहो आप मन हा ब्लॉग में। ओ झन हा एती फोटो शूट चलत हे, देखो माई पिल्ला। ओती जनता बैठे हमन ला देखत हे। अब एती एका मन के फोटो शूट चलत। जल्दी आऊ, एमन भैंसी बांधे जात हे। अरे हो, बारात जाए के बाद हमन माई पिल्ला लेडीज पार्टी जात हन घरों घर बैठे बर। हमर नानी के हमर नानी के मितानिन घर जात हन संगवारी हो बैठे बर अभी। काबर बारात जाए के बाद लेडीज मन के काम यही होथे कि घरों घर बैठना, चाय पीना, अउ आना, यही चलथे संगवारी हो। यहाँ के मौज मस्ती ऐसे होथे। रात कन के जो माहौल रही वो तो मोला अभी नहीं बता सकों, बट यहाँ के माहौल बहुत ज्यादा प्यारा रहिथे। जब जेंट्स मन सब चले जा रहिथे ना, तो लेडीज मन फुल एंजॉय करथे संगवारी हो। हमन एंजॉय करेन, बाकी मैं शूट नहीं कर पाहूँ, काबर मोर फोन से ही गाना वगैरह चलत रहिस हे, तो फिर जितना भी मोर से हो पाइस हे उतना ही शूट करे संगवारी हो। अगर मोला वीडियो मिलही तो मैं डाल दूँ क्लिप ला, आप मन जरूर देखो एक बार। तो चलो संगवारी हो, चलथन बैठे बर अभी। तो चलो संगवारी हो, गाँव बस में देखे ल मिलथे बैला गाड़ी, आप मन देख सकथो। अभी बैला गाड़ी जावत संगवारी हो। एक तो ये सिर्फ और सिर्फ गाँव में देखे ल मिलथे, अउ कहीं नहीं मिले देखे बर। अभी तो बैला गाड़ी जावत हे। तोर गाड़ी बैला बड़ हदीद हदीद करत रुपेन, थोकन ब्रेक ला मारत मारत लेग ना। हमू मन ला ही कोती जाना है। चलो संगवारी हो, चलथन हमन हा। इहाँ नी मिलने वाला, ये मतलब गांव एरिया बस में चल गाड़ी बैला देखे ल मिली संगवारी हो, अदर जगह नी मिले। अभी हमन फेर काकरो घर ना काकरो घर बैठे ला, रात हो गे हवे, रात के 7 बज चुके हवे संगवारी हो। और अभी हमन फिर बैठे बर जावत हवन। अभी कहाँ जाबो वो मोला नहीं पता। तो एक पारा ल घूम के आ गेन संगवारी हो, अब दूसरा पारा जाथन घूमे बर, मतलब बैठे बर जाथन। हमन बारात में गेन ते टाइम पास करत हन पूरा। चलो आप मन ह बने रहा ब्लॉग में और देखो ब्लॉग के मजा लो आप मन ह। ओ, ये चौथा घर हरे, हमन बैठे बर आए हवन। हमन चार घर हो गे संगवारी हो, बैठे ल गे हन। ये चौथा घर हरे, अभी अउ जाना बाकी है, पूरा टाइम पास चलत हे। एक घर बर ही 5 मिनट, फिर दूसरा घर में 5 मिनट, चौथा घर हरे। कतका देर के घूमत हन यहाँ? 6-7 बजे घूमत हन। अभी बजे हे अउ चार-पाँच घरो बजे। 5 बजे के निकले हन। भगवान जाने अउ कतना दिन तक घूमे लगी। माई पिल्ला घूमत हन संगवारी। यहाँ दे पूरा जुल मिलाए हवन यहाँ दे। अंधियार में बैठ के दिखत हे ढंग से। चलो संगवारी, हमन घूम फिर के अपन हो, अब हमन फाइनली घर जाने वाला हवन। त आप मन ला मोर आज के ब्लॉग कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहू। मोर चैनल म नवा हो, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, और बेल आइकन ला भी दबा दू, ताकि मोर नवा नवा वीडियो के अपडेट आप मन तक जल्दी से जल्दी पहुंच सके। और मोला, और फिर मैं मिलथों नेक्स्ट ब्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।